सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नीति आयोग के बैठक में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि गांव से गरीबी खत्म करे के हे एकर लक्ष्य। जिला बनत विकास के वाहक। नीति आयोग के बैठक में भाग लेवे आयल पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी बीचे में उठ के चल गेलन। देश के कैकन राज्य के राज्यपाल बदलल गेलन हे। 750 रुपया प्रति एकड़ के हिसाब से भेटाए बिहार में डीजल अनुदान। काहे से कि बिहार में ई बच्छर पानी बरस ही न रहल हे। बिहार में स्कूल टाइमिंग के समय ट्रैक्टर और मालवाहक ढुलाई वाला मालगाड़ी सड़क पर न चलत। पश्चिम बंगाल के एगो रेस्टोरेंट में भोजन परोसा हे रॉबर्ट। पूर्वी चंपारण के ढाका थाना के भंडार गांव में पुजारी के हत्या करके अष्ट धातु के 4 गो मूर्ति चोर उड़ा ले गेलन। राव आईएएस कोचिंग सेंटर दिल्ली के बेसमेंट में पानी घुसल, जेकरा में 3 छात्र के है मौत के खबर। वैशाली के भावनापुर थाना से दारू चोरी मामला में 3 गो चौकीदार के पुलिस कैलक है गिरफ्तार। अमेरिका के उपराष्ट्रपति कमला हैरिस अमेरिकी राष्ट्रपति चुनाव लड़े के आधिकारिक घोषणा कैलन। जापान एगो ऐसन देश है जहां पत्नी देहत पति सभे के जेब खर्चा। अमेरिका के कैलिफोर्निया के जंगल में लगल आग विकराल रूप ले लेलक। पाकिस्तान में बिजली दर बढ़ावे से वहां के आदमी में है असंतोष। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 517 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलका। गया जेठियन नवोदय विद्यालय के 11वीं के छात्र प्रिंस कुमार के हो गलक है हत्या। गया नगर निगम के सफाई कर्मी सभे के हड़ताल खत्म हो गए। अब गया शहर में लगल जहां तहां गंदगी जल्दी ये साफ हो जाए। गया एपी कॉलोनी स्थित इंदिरा गांधी इंडोर स्टेडियम जे जर्जर होल है, ओकरा ध्वस्त करे के देल गेल है निर्देश। और अब कुछ खेल के समाचार। महिला एशिया कप के फाइनल में आज भारत के मुकाबला श्रीलंका से होए। जब भारत आज के मैच जीता तब एशिया कप जीते वाला 8वीं बार के टीम हो जाए। 33वां पेरिस ओलंपिक के पहला स्वर्ण चीन के खिलाड़ी जीतलन। ई स्वर्ण आयल 10 मीटर एयर राइफल के मिश्रित स्पर्धा में। भारत श्रीलंका के पहिलका T20 match 43 run से हरा दिलक। भारतीय कप्तान सूरज कुमार यादव बनौलन अर्धशतक। ओलंपिक में भारतीय हॉकी टीम न्यूजीलैंड के हरा दिलक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।